प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये पुनादिविक्रमाद्यं ज्ञानस्वरूपं शिखाभासकं सर्वगम्यानगम्यं गुरुज्ञेयम् आकाशरूपं परेशं वररूपं गणेशं भजे गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः गुरेश्वरं गुरुनाथं गुणत्रयसमन्वितं द्वादशाक्षं द्वादशभुजं जिगिभागं शिशिप्रभुं कृपाकरं करुणामूर्तिं गुहं गिरिजात्मजं प्रणमामि सदा भक्त्या प्रणतार्तिहरं प्रभुं प्रजाननं चन्दनयुक्तगात्रं महोरसं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्य सूनुं सुरलोकनाथं ब्रह्मण्यदेवं शरणं प्रपद्ये श्रीसम्पूर्णामसिद्धान्तपण्डितं करुणानिधिं नररत्नाख्यम् आचार्यं सन्ततं प्रणमाम्यहम् ब्रह्मीयकुम्भजगदीशनन्दसूनु श्रीशङ्कराचार्य हररत्नरूपमन्यु सन्दीपशृङ्गेरिसुन्दरमूर्तिमव्यान् शैवोत्तमान् प्रतिदिनं शिरसा नमामि दुर्वासोचिकतिरिन्द्रकण्ठपुत्र देवेन्द्रवान हरिशक्तिगदीशिरामान् धन्वन्त्री भारतवरस्पति गौतमादि पुण्यानिमान् परमपाशुपतां स्मरामि शम्भोर्लिङ्गार्चनं ध्यानं दर्शनं च प्रदक्षिणं श्रवणं कीर्तनं चापि कर्तव्यं बुद्धिशालिभिः